हाँ, मंगलसूत्र उतार। ले। पायलें उतार अबे। हाँ, पायलें उतार दे। चुक जाए ते मैं पैसा तुम्हारे। हमारे मुँह तो चला ना दइए, नहीं तो जे चाब धर दइए हमने कुचर के। काय पे धर दो, अब सब चीजें बस्ते भी उतार जा, तो हम चाब धर दे। आओ, रहने हो तो ढंग से रहिए घर में, हमारे से। ढंग से रहो, सो तुम्हारी माँ से उतरा। सब सहने आ है। हाँ, ऐसे ही सहने आ है। कौन चार रोटियां खात? एक शाम के खात, एक सुबेरे खात, वही पे रात है, वही की रोटी खाओ। अच्छा, एक शाम के, एक सवेरे, एक दोपहरी के, तीन ठइया तो बेड़ लेत है। और चल ना है, ते जो बता, अब जब आए ते घर में जब बेड़े, जब ते 1 लाख रुपया लेके आए, चल। घूंघटा न खोलो, नजर लगे जी है, घूंघटा। अरे काकी राम राम। राम राम बेटा, राम राम। का हो रहा काकी? कछु लो नहीं बेटा जी, कब बैठे यार। तो काकी अशोक भैया की ससुराल से टेपारो नहीं आओ तो कछु खवाओ कुछ नहीं आओ जी। भाग जा, माँ टेपारे की जकात, टेपारो तो इतनो आओ कि हमें तो बता नहीं सकता। काय काकी? देख तो, उ भिखमंगन है, का जोर है, हैं? भिखारी तो बे हैं, नंगा है। का भैया 50-60 ठइया तो का कहा बसेता डारे, और 10-12 ठइया तो गुजिया जुरी बरगन हा, और संगे संगे देख तो, ओमे खाकर लो नहीं पांच पूरे करे, चार खाकर धरे थे, ऐसे नंगा है भिखारी। हाँ काकी, मैं तो उठा के ले आओ तो, इत्तो बड़ो हतो टेपारू उठा तो दोरे से मैं तो ले आओ तो। भाग जा माँ है लबरा, तो बोले में तोरो मोनी बसाता, धरा दा दिखावे के लाने भारी चुलिया टेपारो, और जब ओमे देखो सो चार ठइया खाकर और पांच ठइया बे गुजिया, ऐसो है। ऐसो है काकी? हाँ, और संगे संगे पतो का धर देते उनने? हाँ। बतेसा धर देते 50-60 ठइया, सो ऊ के वजह से लगा तो जो, और गोरा धर दओ तो, सो और गोर की परिया एक ठइया धर देती 5 किलो की, सो अगर लगत तो। हाँ, हो। जोरो तो कछु है ही नहीं है। का काकी, जो को है जो? अब कछु ना पूछो बेटा, भौजी को भतीजो लड़का है, सू को भतीजो आ। अंगे अलग अंगे। त काकी मोय लगा जो दहेज में मिल गओ। हट पगला, हाँ। दहेज में नोई मिल गओ। अब बाल बच्चो आ, ऊ की फुगाए अंगे लगो हल्के से खिलाओ है उन्हें, सू पछाए आओ दूसरी विधा में। काकी जो मड़वा तरे तो कौन है तो? अब मड़वा तरे, अब ऊ की भौजी भज्जा है, कौन है परिवार में? सो खेलत में बिदगा हुज्जे, बाल बच्चन के संगे खेलत रहो हुज्जे, सो ना दिखानो हुज्जे। ए, सही है काकी, ए, सही है। हाँ, और का? और सब बढ़िया है बेटा और सब बढ़िया काकी, सब मजेदारी। मैं तो चलो आओ तो, हाँ। नहीं तो टेपारे टेपारे खाए आओ का, भैया की ससुराल से आओ तो, अब तुम काकी कछु है ही नहीं है। देख तो बेटा, अब मैं का बताऊं करम गति, मैं तो जैसी बिद गई, पतो 5 लाख की तय हती, और बरगन है 4 लाख जूझे अबे, 1 लाख उधार कर दे, कत्ती बाद में दे देबी हम जब चेत कटे, अबे लो नहीं चेत कटू। तो काकी का होत, 1 लाख नहीं मिले तो ना मिलन दो, कोई दिक्कत नहीं, इतनी हीरा सी बहू तो होए, हैं? ओ गरम गरम मिलने बे तो चुक जानो, जिंदगी भर तो ये रहने ताई। एक तो जौन कह रहा के कोनो और घर में होती सो जय जयकार होती। ई कारी कबरू को कहूँ ब्याह होने तो होत तो कहूँ ना ते। मैंने तो जा सुनी थी बेटा कि काका जहाँ जाते ऊ के देखवे वाले जाके भी आउते सो लौट जाते, लेकिन हमारे ई लड़का की मतिया फूटी थी। मैं कहती कि आँख चैथी पे लगी थी, सो ई हाँ आ गई थी जा कारी कलूटी पसंद। नहीं सो अशोक भैया आ गए थे देखवे के दद्दा आ गए थे देखवे? गाओ तो हाँ तो अशोक को दद्दा और अशोक दो जने बाप बेटा दो आ गए थे देखवे। सो मोय तो बिल्कुल पसंद नहीं आई थी, मैंने तो कह दी थी मोय नहीं करने हीरा सो लड़का और ठग लाओ मोरो। ओ काकी कै जनिया है जी और? ओ भज्जा है तो बा अकेली बेन, लेकिन भिखारी है, टठिया लुठिया नहीं जुरिया वाले ढंग से देवे। तो काकी का देख के भाई यहाँ पे दे दओ तुमने, देखो तो। देख तो, मैंने कही थी कि बेटा मैं हीरा सी बिटिया तलाश हूँ, अच्छी जगह ब्याह करो, लेकिन वो कहे, हाँ बाई, बात तो अच्छी है बिटिया, गोरी नारी हो, जब ते आए, सो आदमन ने थूको है मोरे मुँह पे के एक ठज्जा तोरो लड़का और जा बहू गले आए कारी कबरी। ए, सही है, धोखे में पा गई तुम काकी, धोखो होगा तुम्हारे संगे। और का, धोखे में बा खदनिया में लात गिर गई मोरी। ए, सही है, ऐसो काकी, होगा। सही है। हाँ। लेकिन का बताऊं बेटा, मोरी तो जैसी, चलो ठीक है, जैसी है। ए, सही है, अब निभाव करो ऊको। हाँ, और का। अब आ गई, अब जो खेल पुतरियो थोड़ी काम है के जाने सो दूसरी। हाँ, वो तो ठीक है बेटा। चल ठीक है बेटा, ते अपनो काम हाँ, ठीक है काकी, जात हूँ मैं। हाँ, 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 ठीक है। राम राम काकी। राम राम बेटा, राम राम। सब कछु जुर हो जात, सब वो भओ जात। ऐसी हीरा सी बहू है। मैं ऊके सामने चाहे बहू सी लगत, बा मोरी सास सी लगत, ऐसी यह है। लेकिन ये सोच के कहा कछु तो है, इसने नाव धरी पूरे गाँव ही भरे में कराए, देखत हूँ मैं का करत जा। देखो बाई, जो कहने तो हमसे कह लो, लेकिन हमारे बड़े भैया से न कहियो। रही 1 लाख रुपया की, तो अब चैत कनू का कटो जात, सो हमारे भैया दे जे। देखो बाई, कैसो नहीं हमारे भैया ने ब्याह करो, छाती मार के ब्याह करो और कानी करो, सब दओ उनने, कूलर दओ, पंखा दई, टीवी दई, बेड दओ, सब दओ, कानी दओ, तो तम कहती कछु नहीं दओ। बस, बस, हमें नहीं सुननी तोरी बकवास। बेकारन कहूँ की ते, ओ तोरो भज्जा, दओ का है? ए, कूलर दे दओ, फ्रिज दे दओ, बड़ी माई बाप दे दओ है, बड़े महंगे आउत है ना, करोड़न के आउत है। मैं खड़े खड़े उठा लाऊं पूरो दहेज, ठीक है? 1 लाख रुपट्टी को दहेज नहीं दओ तोरे भज्जा ने, बड़ी आई। देखो बाई, जो कह ले तो हमसे कह लो, लेकिन हमारे भैया से ना कहा तो। तोरे तो चक्कर मौके तो जो बता दे पहले, हैं? तुम जब देखो ताने से मारती रहती। हमारा सुना, सब बतला सो हमने कुचरो और तुम्हें, ठीक है? काय को कुचरो? बड़ी आई। बड़ी आई, जब जब होगा सो जब कहत रहती है। गरमो ना चलाई ना, मिटा के धार दो हमारे, सुन लो। जब देखो जब ताने ही मारती रहती हो। लगाम लगा ले ये मुंह में, ठीक है? हमने दाई, ओ ई खा कहाँ ते लेके आई गांठ को, ई खवाने पड़ रहो हमें। काय को खवाने पड़ रहा, जब उ नहीं रहा था हमारे बिना तो काय ना राखे हुए संग। सो भौजी भज्जा को लड़का सो तई छोड़े आओ, हमारी छाती पे होरा ना भुंजवाओ। हमें तो संगे राखने। संगे राखने। तुम्हें बड़ा संगे तुम्हारे भतीजे हैं। कौन चार रोटियां खात? एक शाम के खात, एक सुबेरे खात। वही रात है, वही की रोटी खाबो। अच्छा, एक शाम के, एक सवेरे, एक दोपहरी के, तीन ठैया तो बेड़ लेत है। ओ चल, ना है, ते जो बता, अब जब आए ते घर में जब बेढ़े, जब ते 1 लाख रुपया लेके आए, चल, हट ते से। मेरे को देरी के भीतर लात ना मार ले, ना लात काट के फेंक देबी तोरी डायन को लक्षण। आज मो बाप होतो तो आज ऐसी बातें ना करती जे, जैसी आज इनने बातें करी। अब भैया है, सो कहाँ तक का करे, उन्हें जित्तो करो सो खूब करो, तो औकात नहीं करो। आज मोई मताई ने कबहूँ हाथ नहीं उठावा, आज ई सास ने मोए हाथ उठाओ, घर से बाहर मार के भगाओ मोए। अरे हम तो जान गए बुढ़ापे के देहोरी दगा, हम तो जान। आज तो मुझे कहे बैठी है मनीषियों, घर से कहे भागी आई थे कुआ पे? आज ऐसे ही तनक भाग आया, तनक घर बुरा लगत तो। अच्छा। तो मैंने कही चलो उतई कुआ पे उतई बैठे हैं तनक। कोई ने कछु कही तो नहीं है? हाँ, कोई ने कछु नहीं कही, तनक मो भैया की खबर। अरे देखो तो चार जना तो भाव है तुम्हें मायके से आए। अब भैया की खबर लगी, हमारी खबर वाला कर लेंगे आओ तो। काहे नहीं आई तुम्हारी है, अब लियो घर की तो तनक बहुत खबर आता ही है। हाँ, अब का क्या तो हल्के से संगे तुम खिलत रहे, पढ़त लिखत रहे, वही ने सब करो, ऐसो खबर आ गई हुई जे। चलो हटाओ मैं, चलो घर चलिए, चलो। हाँ, चलो। देखो का पे का कर नहीं, का के गाँव के आदमी बताओ। अरे मोए राम रे, खा लो रे। हाय को नैया रे, जे दिन देखबे परे ते अबे हमें, ई दिन देखबे के पहले मर काहे नहीं गए हो। भाई ये भाई, का हो गओ? का हो गओ? अपनी लुगंदा से नहीं पूछत के का हो गओ? जोन जब मोए मार के उ कुआ पे पसवे, वो तो पसर रही थी जाके। तुम्हें मारो है? हाँ, मारो है, हाथ टूरत से बचा दओ उन्हें बेटा। बेटी, जा। मैं बताऊँ किसका? मत आई है मेरे आलो माँ वहाँ। तो मैंने मारो को नहीं, ना तो धक्का मार के निकारो है। ए ते पसरे पसरो खाने नहीं है, ठीक है? सबेरे से मैं झाड़ू लगा लई, पानी भर लओ, चोला चूका कर लओ, संगे रोटी पानी कर लओ। ओ गइयन भैंसियन को गोबर डारे, या परी परी उ लड़का के संगे परी रात दिन में खिलाई। अरे सो जे कह रही, जे करती रहती है, अबे तक तब नहीं है, कर ला सब कछु। देख ले बेटा, तोरे सामने के तो चौकर मोह चला जाए, अपने आगे काना दशा करा तुझे मोरे, आए मोरे राम रे। दे भाई, दे हंसिया दे उठा, दे हंसिया। ले पकड़। जब तो काटे, जब पाए पतो। जाओ, काटो। तो काटो का, काटो नहीं है का, जब से तो काटो तो पूरा घर को काम करे, तो आँख नहीं देख। और बाई का क्या? पूरा काम हमने करो। बाई झूठा बोल रही है, बाई कछु नहीं करा था। बाई झूठ नहीं बोल सकत हमसे। बाई मोबाइल ले ले तो मोबाइल देखत रह जब देखो। ओ करम लगे लोगरिया तोरे। देख तो मैं मोबाइल फोन कबू चला के नहीं जाने बेटा, ते तो मोय शुरू से हाँ, तम तो कछु नहीं चला के जानती है, तो बैठी रही मोबाइल चलाती रही। देख बेटा, ते कैसे फरचट्टिया इसका हो रहा है? फरचट्टिया मैं करत के तम करती, लड़का आगा सो लड़का को ठटरी, ठटरी, तोरे सामने तोरी लुगाई तो चक्कर में चला मत आई था और ठटरी तो ठाड़ो ठाड़ो देख रहा सीना तान के, तो शर्म आ चाहिए। तो भाई मैंने मार तो दाऊ हाँ। और लगे तो चार ठैया। हाँ, ऐसे ही लगे जब से तम हो सो तम मारती रहती है, सब मारत है। आज हम तोरे पीछू, तोरी लुगंदा के पीछू फांसी लगा के मर गए। हाँ, हाँ, जा ते काट बे, जा, जा काट ते। काट ले, हमें नहीं काटना, हम आज जी तो काट नहीं सब हम काटे अभी। क्या काट ले, हमें नहीं काटने हैं। उठो जाओ काटो। हमें नहीं काटने हैं। देख ले, देख ले, देख ले, कैसी ओपे झोपे करत तो हनी दबाई दबा तब मुंह से काटा बे। हाँ, हाँ, जब से दबाता ही तो आई ऐसे तो तमने आज हाथ उठा ला लड़का ने तमने। देख तो बेटा, ऐसे दिन दिखा रहा होते मुंह का। मैं भाई जात में फांसी लगा के, हाँ, मैं कुआं में गिरी अरे भाई, मानने नहीं के, भाई, लुगाई तो दूसरी आ जाए, बाई दूसरी नहीं आ है। तो बेटा मैं ये की शकल ला देख बच्चा। हाँ, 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 बैठ जा, जा तुम काट में जाओ, ओ लक्ष्मी, काट में जाओ तुम, जाओ। हाँ, हाँ, जाओ, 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 काट में जाओ तुम, काट में जाओ। हाँ, ठीक है भाई, क्या भाई? बेटा। हाँ, ठीक है, अब ताई काटे घामे में। ओ बेटा, हाँ। बहुएं बिटियां को हम बुराई नहीं लगती हैं, लेकिन भाई ऐसी डायन को लक्षण बहू है कि मैं तो का बताऊं, अपने आगे रुई सो धोने का था मैं। देखो तो भाई, देखे में कितनी उम्दा लगा, साजी पुताई ग्यासी। सो का होत, गुन तो साजे नहीं है, सकल सूरत को खात। तो आज उन्हें पहले दिया माऊ। पहली दे नोई मारो बेटा, मैंने तोय बताओ नोई, चार पाँच नहीं, छह बार हाथ उठा दओ मोरे ऊपरे। तो तेने मोय का नहीं बतावा? आई मैंने इसे नहीं बताओ कि मैं कहे हमारे बहू की दिया कुचरवाऊं मैं, लेकिन आज जब से है नहीं ज्यादा ही मार दओ उन्हें, मोय हाथ टोरत से बचा दओ, तब हम मोय बताया, नहीं तो मोय आज टूटो तो है नहीं है भाई। ओ मत आई रे, ओ बेटा ना छू, ओ बेटा। चल तो चले। वो का वादों में एक्सरा। हाँ बेटा, एक्सरा नहीं करवा। अगर टूट गया होइए तो अब वो हो जाए प्लास्टर। बेटा, वो एक काम कर, हो, वो कक्का हम बुला ला, ये सु टरगा हुई जे तमें बिठरो वाले हो हाथ। हाओ, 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 ठीक है तो। ठीक है बेटा, तैं जा कछु काम धंधा देख ले अब। हाओ, हाओ। कैसी रही? हाँ, मोय ले लो, मो चलाउती, मो पे 1 लाख रुपया फेंकती ली, फेंक ली। दारी नंग नंग टरवा देहूँ मैं तोरी। मैं कोनो मोहिनी हुइयो, ओ अशोक की मताई हुइयो, तो दाई नंग नंग। ओ अशोक ही तो सुधार। एक काम करिए अशोक, जाओ दद्दा हाँ बुला ला, सु दद्दा तो जाना ते तोरो, गाँव भरे की तो हाथ पाँव बिठारत फिर रहो। ओ सुक्का का देख ले के टूटो है के फटो है, का है का नहीं होगा, ई हाथ हाँ का है, सो कर दो ई बहू ने। जब को लक्षण आई थी, मोरो हाथ टोर के धर दो। दद्दा, दद्दा ए। हाँ भैया, का है? तना घर तो चले। का होगा का है? अरे वो बाई के हाथ में लग गओ कछु। अच्छा, बाई के कैसे का होगा बाई? अब का पता सास बहू की तना मना हो गई हुई है, नहीं आया। अच्छा, सुबह काट के वो हाथ टूट गया, जरा का होगा? और मैं साथ सूतो बैठो छोड़े आ तू के लाना बस। तो सुबह तो मैं घाई खाती थी। अच्छा। आओ, चलो तो चलो तब देख लो फिर का है कि आओ, कैसी काम तो बाद में हो जाए। तो बेटा, हाँ बेटा। तो अब मैं पानी डाल दो खेत में, तो खेत में था पानी देखियो तम। हाँ, कुगा पे? हाँ, कुगा पे ही थे खेत में। हाँ। और मैं ढंग से देखियो था, ऐसा ही का तम फिर बिलो दे। हाँ, हाँ, हम तो बना ली। हाँ, तो फिर मैं आऊँ था और हाथ देखा ले। हाँ। और रोटी खा के मैं अबे आऊँ था। और जल्दी आइए। हाँ, हाँ, तम। हाँ। का दद्दा यार? का हो गए? आई राम। काय? कछु नहीं, हाथ टूट गओ, का हो गओ? दिखा दे तना हाथ। आई! ओ मत आई। तना देख रहे तो आया हुआ फिर ना से तो। ये तो तेरा छुको तो फिर सुधरे कैसे जो? आह, बहुत पिरा रहो। आई। अरे बाप रे, खा लो रे, तुम और खा लो, आ जाओ। अरे, तो देखन तो दो हाथ के लाने कैसे टूट गओ, तो देखना तो आए ही मोए। अरे, हमें नहीं दिखवाने, हम तो कोनो और से दिखवा लेंगे। अरे, जब मैं सबन के सुधात गाँव भरे में, वो तो घाई को सुधाऊं, तो की को सुधाऊं? आई राम। बताओ, बताओ। अरे बाप रे, खा लो। अरे बताओ, आराम से बताओ, आराम से देख लेते हैं, आराम से हाथ पे धर लो मोरी। ओ मताई। अरे बाप रे, टूटो, छोड़ दो। चोट लगी तनक मारे, ऊ नहीं टूटो, मैं दवाई ले आऊँ, दवाई। आई। और मोए रोटी दे दो पहले, टूटो उटो कछु नहीं है। हाँ। मैं खेत पे जाऊँ, मैं अशोक का पहुँचा था, तो सुबह का पता बड़ा बना पानी क्या नहीं बड़ा बना था। अब ऐसो हुआ जैसे चलो। अरे राम रे, ऐसो लग रहा है हाथ के मारे के। चलो, मैं दवाई टोल ले आऊँ, तो ऐसे तो बार लगा दे, हाँ। हाँ, हाँ। और रोटी दो, मोए भूख लगी बहुत। हाँ, दे तो। हाँ, का है तो हम ऐसे ना रोटी पानी की खबर कहीं ना कछु, बैठे ठाले जो पदरो मोड़े आलो। अब बैठे ठाले कौन जान जान के आदमी टोरा था। अरे लक्ष्मी, ऊ नहीं टूटो वा। ओए ते हाथ रखा के बैठ गई और मोए रोटी दे। हाँ, चलो, रोटी की पड़ गई, चाहे मैं मर जाऊं, मोरी फिकर नहीं है बिल्कुल नहीं। अरे फिकर काहे नहीं है, मैं कैसे भगाता हूँ, तो घर की खबर ना करो तो कैसे भगाता हूँ? अगर तुम्हें टेंशन होती ना हमारी, सो जो ना कहती कि रोटी अपने हाथ से नहीं बेल रही है, परस रही है। अरे तो अब दे दे मालकन। अब चलो माँ, छाती पे ना होरा भूंजो हमारे। हाँ भैया। ठीक हो बिन्नू? हाँ भैया, हम तो ठीक हैं, तुम कैसे हो? हम तो ठीक हैं बिन्नू। वो का है, करपा लगी ढोबे के लाने, मजूर लगे तो मजूर काट रहे, उनकी जो सैकड़ा लगा दे, कासे के मशीन से कड़वा ले रहे कछु, और कछु है जो भुसा चाने, सो ऊके लाने तनक चाने आहे। हाँ भैया ठीक है, और ज्यादा घाम में न करियो काम, बुखार उखार चढ़ जाए सो बस मजूर लगा लइयो। ओ बिन्नू, तुम्हारो का हो रहो? अब भैया हमारो है ही काम का घर है, रोटी वोटी बना लई बस, अब कूलर चला के परे आए। ओ काय बिन्नू, कूलर की तो आवाज लो नहीं सुना रही है। भैया, अब मैं ऊकी कम आवाज करें कूलर की, इसे नहीं ऊ आवाज देते। अब ऊ घरे धरो, ऊ भर्राटे वाला सो ऊ भर्रात रहा, सो ऊकी आवाज ज्यादा आउत, हमार की कौन कम आवाज आउत है। चलो ठीक है बेटा, तुम सुख में तो हो कम से कम, हमें तो वही तुम्हारी खुशी में खुशी है। चलो 4-5 लाख लग गए तो ठीक है, ठीक है बेटा। ओ भैया, अभी 1 लाख रुपया हो पाए का नहीं हो पाए अब? काय बिन्नू, ससुर बब्बा ने मंगाए हते का पैसा? हाँ, हम मंगाए नहीं है, मैंने कही के अब बिना मंगाए दे रखो भी कह ना पाए, इसे मैंने पूछी। हाँ बेटा, चैत कनू का कड़ो आउत सो हम पहुँचाए दे रहे हैं, चिंता ना करियो तुम, ठीक है? देखो तो मोए भैया ने कितना निकाल, सब कछु दा, कूलर दा, सब दा, टीवी दा, सब दा, लेकिन मोई सास तो खाए जात है। घर ही को कराऊ तो उत्ता ही हार में करा तो करो नहीं कहता, मारत रहत है।